अलङ्कारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठेत् नित्यं महापापविनाशनं त्रिकालं यः पठेत् नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठेत् नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। लक्ष्मीं क्षीरसमुद्ररागतनया श्रीरङ्गरामेश्वरीं दासीभोगसंस्तदे वरदां लोकैकलीमाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धैव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां सरसितां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना सर्वदा। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। अमोवारि मूलमन्त्राणि साधु